रोहित पटेल का चैनल सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। Presented by Dev Films। भैया जहबन दिन गहिला कमाबे भौजी वो दिन से तोरा गरियाबे भौजी वो दिन से तोरा गरियाबे भैया जहबन दिन गहिला कमाबे भौजी वो दिन से तोरा गरियाबे अरे ढेर कमाइला ढेर लुटाइला आ जाना कुछ दिन ला घरबा कि भौजी भागल जाता नई हराबा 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 जाला खाना ना बनाबे हो खाना क दे लगिला हो जाला खाना में बनाबे हो खाना क दे लगिला हो कोई काम न करेला सीधा हो सब काम करेला ढीला हो अरे फोन करिले बातो कहिले कुछ बोले न तो हर सरबा जाता नई हराबा कि भौजी भागल जाता नई हराबा कि भौजी भागल जाता नई हराबा कि भौजी भागल जाता नई हराबा फोना बासे बतियाब हो दिल उनकर न दुखाब हो फोना बासे बतियाब हो दिलबा के समझाब हो जितेंद्र राजा समझावेला जब राइटर रंजित आवेला अरे जितेंद्र सलेंदर कहे धरवेंद्र जाता नी कुछ दिन ला बहराबा कि भौजी भागल जाता नई हराबा कि भौजी भागल जाता नई हराबा कि भौजी भागल जाता नई हराबा भैया जहबन दिन गहिला कमाबे भौजी वो दिन से तोरा गरियाबे अरे ढेर कमाइला ढेर लुटाइला आ जाना कुछ दिन ला घरबा।